दुआरा पयगुआ के लाइन लग जाइत। दुआरा पयगुआ के लाइन लग जाइत। काश सरकारी नौकरी हो जाइत। काश सरकारी नौकरी हो जाइत। हाँ, सरकारी नौकरी वाला लइकन के बियाह ना होला, नीलामी होला। मतलब बोली लागता। कोई 5 लाख दे के दुआर कोरता कि महाराज बियाह कली, तो वही जो कोनो 10 लाख देवे खातिर तैयार। अब माने हम सरकारी नौकरी के जितना गुणगान करी उतना कम बा। हाँ, तो अब आगे ई सुनी लो कि अगर हमार सरकारी नौकरी लग जाई तो हम काम का करते हो। सूट बूट लगा के हम ऑफिस में जैती। आ दिन बैठ के राजनीति बतियती। अब तोहनी बताओ लोग, ऐसा मजा कौनो नौकरी में बा है? यही से लोग पागल आइल बनी स। बिना पैसा के कवनो न काम करती। भले दिन भर बैठ के आराम करती। आ घर भ के लोग घूस के पैसा खाई। तो मेन बात ई बा कि अगर तहार सरकारी नौकरी हो आ तू घूस नहीं खले तो ई तो कानून का नजर में बहुत सही बात बा, लेकिन घर वाला के नजर में ई बहुत बड़ा अपराध है। काहे से कि सरकारी नौकरी लगला के बाद कौनो रिश्तेदार भेटाई तो तहरा से यही पूछी, का हो उ परिवार कमाई होला कि ना? माने जितने ज्यादा उ परिवार बा उतने ज्यादा तहार नौकरी इज्जतदार बा, ना तो मतलब बस खत्म बाड़ा। हाँ, तो यही से कहते बिना पैसा के कवनो न काम करती। भले दिन भर बैठ के आराम करती। घर भ के लोग घूस के पैसा खाई। घर भ के लोग घूस के पैसा खाइत। काश सरकारी नौकरी हो जाए। अब आगे ही सुनो लोगन कि अगर हमार सरकारी नौकरी लाग जाई तो गांव जवार में का सिचुएशन रही हो। पूरा गौआ के लोग हमार करी बड़ाई। आई है सुनी सुनी पट्टीदार जड़ी जाई। हाँ, हमनी के गांव जवार में एगो कहावत बा कि रहरी के दाल आ पट्टीदार जितने जड़ेला उतने मजा। पूरा गौआ के लोग हमार करी बड़ाई। आई है सुनी सुनी पट्टीदार जड़ी जाई। हमारे देखा देखी लोग लइका पढ़ाई। खेत बेच बेच ओकर नौकरी लगाई। तो हो फेर घूस लेके खेत लिखवाइत। तो हो फेर घूस लेके खेत लिखवाइत। काश सरकारी नौकरी हो जाइत। काश सरकारी नौकरी हो जाइत। तो भैया लोग, जौन हमरा बुझाइल है उतना भाव हम लिखले रहनी है। अगर अच्छा लागल हो तो एकरा के लाइक करी लोगन, शेयर करी लोगन, और ये हमार चैनल है वीडियो देखे खातिर, इस चैनल के सब्सक्राइब करी लोगन।